साधनाऊं करण सां संसार जी प्रीत छुटी वेंदी आहे। जीअं पाणी में फोटो उथंदो आहे ऐं उन में मिट्टी, पाणी, आग, हवा ऐं आकाश काई भी शइ नथी थिए, तीअं हिन शरीर खे नासवंत समझी उन जी वॾाई न कर, छो त प्राण निकरण खां पोइ ही लोथ कंहिं कम में नथी अचे। तंहिं करे हिन शरीर सां मोहब्बत करण न घुर्जे। मुंहिंजे प्रकाश करे ही हिन शरीर में हलण, ॿुधण, ॻाल्हाइण, ॾिसण, खाइण, पीअण जी सामर्थ्य आहे। तंहिंजो ध्यानु कंदो कर। प्यार सां बोलियो, जय समाधा।